सुन तो मेरी बात। सुन रखी है। तो बात तो बता मेरे तै, न्यू किस तरह जाओ झोला ठा के? के चाहवे तू मेरे तै? तेरी माँ मेरे पे हुक्म चलाती रहवे अर मैं इस घर में नौकर बन के रहूं। क्या हो गया इब? बेटी, मन्ने तो किमे कहा भी कोनी। कहवे ही तो तू सै, और कौन कहवे? नू बता देंदे, तू ना कहती तो। तो मैं झूठ बोलण रही के? किमे तो शर्म कर ले, 60 साल की होगी पर ज्ञान ना है 1% भी। हाँ बेटा, शर्म ए तो कोनी, तू जाम दिया जो मन्ने। बेटी। देख ले जुबान। अच्छा, मेरे शान भी करे जाम दिया तो, देश जामा है। हाँ बेटा, कोई शान कोनी कर दी मैं तेरे पे। जी कह दिया शान हो गया। एक बात बेटी, मेरी गलती के सै वा, गलती बता दे। तेरी गलती भी मैं बताऊं? 24 घंटा चै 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 चै, घर में कलेश कर राख्या है। किमे खाण का बना दे उसमें कमी, काम कर दूंगी उसमें कमी। चाहे के है तू मेरे तै? ए बेटी, मैं खाण पीण खातर कद नाटू सूं? मैं तो या बात कहूँ, घर थारा ए है, थोड़ा देख के चला ल्यो। थारा घर थम चलाओ, मैं चाली अपणे घरां। और सुण, मेरी बात सुन ले, जै ये दोनों इस घर में रहेंगे ना, तो मैं इस घर में पां नी धरूंगी। बेटी, तू कित्ते ना जावे, देख लोग हंसाई होगी, लोग तमाशे देखें, इस तै अच्छी अपने घर की बात। करवा रखी, वा ना दिखती। बेटी, मैं कहूँ के हूँ, एक काम की तो कहूँ हूँ, घर में काम करेगी, सुथरी लागेगी। बहू हूँ इस घर की, नौकर कोन्या, जो तेरे आगे पाछे काम करती हांडे जाऊं। स्याणा, मैं चाली अपणे घरां, अर इन्हें इस घर तै निकाल दे ना, उस दिन लेण आ जी। बेटी, अरे डांट ले इस बहू ने बेटा। तू डांट ले ना, किसे की ना माने। इब तेरे कालजे शांति मिल गई ना, उजड़ गया मेरा तो घर है, तेरा क्या फर्क पड़ा माँ? अरे बेटा, अरे मेरे फर्क क्यों कोन पड़ा है? तो तू कर लेंदी माँ काम है, नुक्ताचीनी करनी जरूरी है तन्ने? हाँ बेटा, ठीक कहण लाग रहा है तू। ये दिन देखण खातर पैदा करया था। तो कूद जा माँ, मन्ने कही थी के थारे ताई, जाऊं दी घेटी मोस देंदे। गलती कर दी बेटा, बहुते मोटी गलती कर दी। गलती तो मैं कर रखी माँ बाप जाम की। पैदा करके ने कोई गलती ना करे, गलत तो हम पाछे हो जावां हां, जिब तम स्याणे हो जाओ। हाँ। लाल चुंदड़ी आली आ जा सै। तो क्यों लाई थी? समूह बैठ के तू गई थी उस टाइम में। ए राना किसी माँ है। ठीक है सै बेटा। अच्छा रे, सुरेश का लिकड़या? यार, बेरा कोनी, मेरी किस्मत किसी है अभी। देख, कदे फेर घलवा दे मने यार। सोच लिए फिर, 2500 का कर दिए फिर। राहुल। ठीक सै, कर दिए तू रवि यो काम है। किसका फोन आया? रवि का फोन था बाबू। के कह था? उसकी बेबे बीमार है, our new कह था रुपये चाहिए है। रुपये चाहिए? हाँ। तो तेरे धोरै सैं तो शायद दे भाई, हरी बीमारी में तो मदद करया करां आपस में। मन्ने उसका नाम लिया था नू तो हरी किशन का, मखा भाई उसके धोरै कर ले फोन। फिर वो नू बोल्या, भाई मन्ने उसके धोरै करया था फोन, तू ए कर किमे। 5 एक हजार की कह है बाबू। 5000? हाँ, थारी पेंशन भी आ रही होगी वो तो। तो पेंशन भाई कितनी की आवे? ये 3000 में पोली आवे पेंशन। पिछला महीना कड़ा कटवा के लाए थे थम। हाँ, तो छह ला ले फिर। तो फिर बाबू मन्ने पाँच ए चाहिए है, our new बता उसने मजबूरी है, तो देने तो पड़ेंगे। तो बेटा मैंने सोचा था कि मेरी दवाई दुवाई खत्म हो रही है, वो भी लेनी है। तन्ने तो मुश्किल में घेर दिया। तो फिर के बात होगी बाबू, 1000 रुपये बचेंगे थारे धोरै, उनकी दवाई ले आइयो, और आज चलना पड़ा कढवाने। ठीक सै भाई, तेरे गैल चाल पड़ूंगा मैं, पीसे कढवा लेइए। और वो किसका? यो उसका रवि का फेर फोन आ गया। जुल्म कर दिया भाई रवि ने भी। तो ये बाबू नू इमरजेंसी सै उसने, वो नू कह था अगर जै मान ले बात बन जाए तो करवाए दो। चलो ठीक है, मैं नू कहूँ था बेटा किमे काम धंधा भी कर लिया कर, बराबर का बेटा न्यू हांडदा सुथरा कोनी लगता। बाबू कोशिश तो घणी ही करूँ हूँ, सिल्लू चाचा तै कही थी, उसका छोरा लाग रहा कंपनी में। बेटा, तन्ने कोनी बेरा सिल्लू किसा आदमी है, और खुद का छोरा तो कामयाब कर दिया, और वो तन्ने लवा देगा के? मतलब है नहीं। मतलब बाबू? मतलब के हो था, वो बच्चे न ना रहे, उनने देख ले, 4 लाख रुपये जीम गया, गैल गैल हांडै है। आपणे तो वाए बात बाबू, चोर का चोर के मांगेगा, नू बता ने। अरे तन्ने कोनी बेरा, तू डाल डाल सै तो वो पात पात सै, हमने बेरा सै, म्हारे तो बचपन के गैल खेल्या करदा वो। बापू, इन बातां छोड़ो, कोई बात कोनी, काम तो मैं देख लूंगा, एक बार यो जरूरी सै। यो तो हो जाएगा, फिर थोड़ा सिल्लो तै बच के रहिए, आ जा। ठीक सै, चलो तो। हाँ, के करा बेटी? ये मैं बाड़ा का सारा काम कराई, न्यू कही थी रोटी टुक्का कर लिए, तू इब ती फोन में तै ना लिकड़ी सै। मेरा फोन मेरे बाबू ने दिया, जद चलाण लाग रही हूँ। बेटी, कोई बात कोनी, चला लिए, मैं के नाटू सूं, फिर घर का काम तो करणा पड़ेगा। वा भी कोनी, वा भी चली गई, ये तो काम तन्ने ही करणा है ना। वा के न्यू ही गई है? तेरी वजह तै गई है, तू तंग रखा करती जद गई है वा, ना तो कोन जाती वा। अर मेरे गेल रखेगी तो मैं भी चली जाऊंगी, फिर अकेली करिए सारा घर को काम। के कहण लाग रही है बेटी, ये सारयां नै ये आदत क्यों पड़गी? भाज्जै सै वो ही मेरा नाम लगा दे सै। अपणा काम घर का सब ही करै हैं, मैं कोई एकली ना कहंदी। सासू अपणी बहू नै समझा सकै है, हर काम की कह सकै बेटी, इसमें कोई बड़ी बात ना सै। अर तमनै इतना बुरा लाग्गै है तो मैं कहण की टाल कर दिया करूंगी, फिर थारा थारा तो कर सको हो तम। तो काम की कह्या कर तू, जबरदस्ती मत करया कर। बेटी, के जबरदस्ती करूं हूं मैं? अपणे लत्ते कपड़े भी मैं खुद धोऊं हूं, ए थारे भी मैं धोऊं हूं, अपणे अपणे तो धो सको हो। अर रही बात काम की, घेर का तो मैं करूं ही सूं, रोटी टुक्का ही करवाऊं बेटी। चूल्हा का आगे मेरे पै पड़्या कोन जा, अर वो चूल्हा सै गैस, वो संभड़ रह्या सै बेटी, वो भरया ना जांदा इब। तो जब मैंने काम करना होगा ना, जब मैं मेरी मर्जी तै खुद कर लिया करूंगी। मेरे तै कहियो मत नी आज के बाद में। ए बेटी, तू तो बेरा नी कोई करेगी। ये घर में भूखे मरेंगे के? तेरा जेठ भी सै, तेरा सुसरा भी सै, इननै भी तो टूक चाहिए। मेरे तै ना बणे कुछ भी, तन्नै खाणा हो तो बणा के खा लिए, और मैं और राहुल तो जावांगा पार्टी में, हम उती खा आवांगा, ठीक है? और आज पाछे मेरे से कोई भी काम मत कह दिए। हाँ, ये किसी पार्टी में जाओ बेटी, खानदान घर की पार्टियां में ना हांड्या कर बेटा, अच्छी बात कोनी सै ना ये। अर मैं छोरे नै कह दूंगी, रहण दे भाई, तू ही चला जा, घर नै बणा ले और खा ले बेटा, अर हमनै भी खुआ दे। मेरी लाइफ में इंटरफेयर करने की जरूरत नहीं है। मैंने जित जाना होगा मैं उत जाऊंगी, और मैंने जो खाना होगा मैं वो खाऊंगी। बेटी, इस घर की बहू है तू, और कहणा मेरा फर्ज है। ना समझै वा तेरी सलाह है, फिर बाहर नै तो मैं भी ना जाण दूं बेटी तन्नै। बाहर तो मैं ही जाऊंगी, देख लियो तम। अच्छी बात तो सै कोनी बेटी ये, इतना ऊपर बड़ भी कोनी होया करै हैं। छोटा बड्डा की मान लेणी चाहिए बात। हम कोई गलत ना कहण लाग रहे, ना गलत शिक्षा देवां तन्नै। के बात है, किस टेंशन में होगी? किमे उदास सी लागै है? स्याणा, किमे उदास कोनी, मैं तो अपणे कर्मां नै कोसण लाग रही हूँ। कर्मां नै कोसण लाग रही है? ए बावली, अपणे कर्म कितने बढ़िया हैं, दो बेटे, दो बहू, बस सेवा तो नहीं करते। हाँ। इसे बात का दुख सै ना? कहण में है दो बेटे अर दो बहू, पाणी का गिलास दे ही राजी कोनी। सासू ससुरा का दुख में घर छोड़ के जा रही है बडली बहू। भूल गया के? मन्नै सारा बेरा है। मैं किसे नै कहंदा कोनी, इसका मतलब यो थोड़ा ही है अक मन्नै क्यां ए बेरा कोनी। छोटली तो न्यू बोलै सै, मेरी जिंदगी में इंटरफेयर करण की जरूरत कोनी। अर मेरा तो जी करेगा उड़ै जाऊंगी, अर जी करेगा तो काम करूंगी, ना तो मन्नै ना कहिए। ठीक है, वा गलत कोनी कहंदी, अर उसका कसूर कोनी। हवा आज इसी चल रही है, बूढ़ा बूढ़ी नै देख के कोई राजी कोनी। कदे तुम सोचती हो, अरे यो तो अपनी चाल है, इब्बे तो करके खा ल्यां, हाँ, अर जमा टूट जाए जब के करांगे? सबर का मुक्का मार ले, घणी चिंता करे किमे आणी जाणी कोनी ना। स्याणा, इब्बे तो चाल है अपणे, पो के खा ल्यां, ये हाड टूट जाएंगे जिद, जिद कौन संभालेगा? ए बावली, किसी बात करण लाग रही है? मन्नै तो न्यू दिखै है, पर शीशे मुंह दिख्या करै। तेरी औलाद कोनी, माया है। हाँ स्याणा, वो माया में तो कोई कमी कोनी। बोलदी साथ बेटे भी धूर के बोल बोलै सै। मन्नै तो औलाद पैदा करी थी, कोढ़ पैदा कोन करया था। अर यो तो इसा कोढ़ हो गया, ना तो ठीक होवै अर ना मरा। न्यू कहा करें, बेमाता के लेख और उघाड़ उघाड़ देख। जिसे बो राखे है, उसे काट लेंगे। और उसके अपणा कोए गलती हो रही होगी, अपणा आगे आ रही है। फिर स्याणी, इस जन्म में तो किमे गलत कोनी करया, और पाछला जन्म के आगे आ रहे हैं, तो किमे कर नहीं सकते आप। स्याणा, या ए सोच की तो मन में सोच हो जा है कि आज तक किसे का बुरा नहीं करया था। मन्नै मेरी सासू की इतनी सेवा करी, इतनी लो दो किसे की कोनी करी। नू सुनी थी, अक जिसे करेगी ना, उसे भरेगी। नू सोच की अक ले तू सासू की सेवा करेगी, कल तेरे भी दो दो बहू आऊंगी। एक निन्ने तो पैर दबाओगी, एक निन्ने तो। अर माँ माँ करदिया का मुंह कोन सुक्कै। मन्नै नू ना बेरा था अक ये कहावत भी झूठी हो है। कहावत तो सच्ची है, झूठी कोनी। हाँ, बस फर्क इतना है, तू पाँ दबवाना चाहो थी, पाँ तो दबे कोनी, घेटी कोडे बरी मोच देंगे। अर तेरे बेटे, बहुआं का कसूर कोनी। मन्नै पाँ दबवाण की जरूरत कोनी, टेम पर टूक दे दे ना तो भी ठीक सै, अर वो भी मैं अपने पो की खा लेऊँ, पर बोलण का तो सलूका राख ले। सुथरा बोल बोल दे, उसे में सिलाई है मेरा तो। काम चाहे मेरे पे कितना ए करवा लो, घणा नहीं तो थोड़ा बहुत ऐस्ता ऐस्ता अपना डागा डिगा लूंगी मैं। इसे बात का तो दुख सै, अब बना के खावां वो भी तो दल गुण दे। रोना तो इसे का है और क्या का है। अर तो हने ना आख्या में तो सारी पानी ना काढ़्या कर, आंधी हो जाएगी। औलाद का बेरा जी सै, सारी रोए रोए किमे ना आनी जानी। बेरा स्याणा, देख। इस तै नाटे क्यूकर है तू माँ? के बात है? रोटी अच्छी कोन लागदी तन्नै? बेटा, के बात होगी नाटगी तो? अर मेरी बहू सै या। फिर बहू सै तो? सही और गलत का फैसला। माँ बस, हम जावांगे तो जावांगे। न्यू बता दो ना, तो हमें दोनों माता एलर्जी है के कोई? चैन तै जीने ना देंदे। बेटा, एलर्जी तो तुमने सै म्हारे तै, हमने कोई एलर्जी कोनी। बस माँ, सफाई ना दे, बेरा सै, जिसी भली सै, जब वाली कट की एक और। शाबाश बेटा, मान गए, कर ले जो इनका के लिए और करना है। थोड़ी सी देर का टाइम और दे रहा। के बात होगी चाचा? पुलिस आने लग रही सै, मन्ने बेरा है, तू सट्टे खेल रहा है। सट्टे? हाँ। के बोलण लाग रहे सो? मैं सही बोलूं भाभी। और तू के देखा है? तन्ने भी देश पर कर्जा ठा रखा है। हाँ, तो दे दूंगा, काम लगवा जी तो। काम लगा, हाँ, कर्जा तो दे देगा। अरे क्या का कर्जा ठा लिया तुमने? अरे कर्जा तो छोड़, यो सट्टे खेलण लाग रहा, इस आले के ऊपर भरा भुगतांगे। राहुल, बेटा, तेरा बाप कानी देख। अरे, कदे बीड़ी भी कोनी पी हमने। अरे, तमे सट्टे लाओ, वाह बेटा, वाह। अरे। खूब नाम रोशन करो। शर्म कोनी थारे? अरे, मेरी बात सुन, माँ बाप ने तो अपने खाल की जूती बना के पहरा देने, तो भी उनका कर्जा कोनी उतरे। और थम इनकी बिरान में टिक रहे। चाचा, गलती हो गई, आगे तो इसे काम कोनी होंगे। इसे काम तो तू जिब करेगा ना, जिब उरे रहेगा। पुलिस आने का महज है। बाबू अर माँ, मैं जेल में कोन जाऊं, थम किमे करो ना। अच्छा, आज बाबू दिख गया, अर धक्के मारया करदे, उल्टे बोल्या करदे, जब बाबू कोन था। सही है सब। भाई पवन, पूरे घर में पुलिस आओगी ना तो भुंडा लगेगा, इसने जान दे, चले जा भाई थाने में। चले जा। और तमाशा बनाओ गाड़े। छुटा ले भाई तुम जाके ने। और भाभी, इसने बहू ने घर में डाल दे। और भाई, ये तो तै भी सुधर जा, नहीं तो यो हाल तेरा होना है। बाबू, माँ, होगी मेरे पे गलती। भीतर न मर ले, बेरा है मने, गलती होगी। सिल्लू, एक मेरे गैल चाल, बहू ने ले आवांगे। ठीक सै, कोई बात नहीं। और आगे तो सोच लिए, अगर जे इनके गेल्या किमे करी है ना, तो बता दी हूँ फिर। ना, ना। आज तो उसने भी छुटा के ले आवा हाँ, आगे तक कोई सी की माफी नहीं है। ठीक सै, आ जा पवन।